वो आ गे भैया। वो दे आत रे, वो दे। अरे, ये डहर ले आवत भैया। अरे, वो तीन यार। वो दे, वो दे, वो दे, वो दे रे, वो दे रे। आ गया। आओ। आ भाई, आ। आ जा, आ जा, आ जा। एक, दो, तीन, चार, पाँच। चढ़ा के, चढ़ा के, चढ़ा के। उतार के, उतार के। उतार के, काला उतार के, काला उतार के। भगवान चढ़ाए हे तेला नहीं उतारे भाई। के महीना ले चढ़ाए रही, ओला उतारना पड़ही, नहीं तो मितानिन दीदी कन जा, आयरन के गोली खिलाही ओहा। अरे वइसने नहीं कहत के काय किथस? आवाज ला थोड़े लहरा के, लहरा के, लहरा के। ठोहरा के, ठोहरा। काला ठोहरा के? दाल पकने वाला नहीं है भाई। बुला ले, बुला ले। चला। ये दुनिया हा बिगड़ गे दाई हो। का बात? दुनिया हा बिगड़ गे वो बहिनी। बोल रही है। दुनिया सुधरे कहत हन त बिगड़े कहत हन। दुनिया हा ए दुनिया हा बिगड़ गे दीवानी। दुनिया हा बिगड़ गे दीवानी। दुनिया हा बिगड़ गे दीवानी। दुनिया हा बिगड़ गे। दुनिया हा बिगड़ गे दाई हो। दुनिया हा बिगड़ गे वो बहिनी। दुनिया हा बिगड़ गे, बिगड़ गे। जय हो। ए धनीराम। काला बोत हस? 70,000 में जमीन में बोर कोड़वा के रबी फसल नहीं उपजाबे। हाँ। ओ किस्ती ला कोन छूटही रे पापी? धनीराम, सुना। दुनिया ह बिगड़ गे दीदी हो, दुनिया ह बिगड़ गे बहिनी हो, कहिथे रे। हैं? माननीय महोदय ग्राम पंचायत सरपंच, हाँ, हाँ, एक से एक। हमर गांव ला सुधारे बर एक से एक योजना निकालत हे। अरे? तो ये काबर दुनिया ला बिगाड़त हे भाई? गांव गांव में समूह बनात हे, 15 ठो, 20 ठो महिला मन के समूह। काबर दुनिया बिगाड़िस? बिगाड़न दे यार। हमर घर के सलाह सुनता बढ़िया हे, दुनिया बिगड़े या कहीं हो। का होगे? अरे बात वैसी थोड़ी हे। का बात हे? ये दे बगल में सड़क में किनारे में खेत हे ना, तेला मता डारे हंव, वो धान ला वो काली बोहूं कहत हंव मैं। का कथस? अब तोर भौजी नहीं हे घर में, बड़ा दिक्कत जात हे। भौजी कहाँ गे हे? ओकर दाई घर गे हे। कब से? 15 दिन होगे। तैं 15 दिन ले अपन के घरवाली ला छोड़ दे हस। पतियाते तो जा तो धनीराम, ले आनते रे गाँव के ठहत के रे। मैं जाऊँ भाई? जा, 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 मैं ट्रैक्टर लेके जाहूँ। संपत के समधियान, अउ बिपत के मितान, नजर के तिरिया अउ गठरी के दाम। चलो भौजी जल्दी चलो, कबे ऐसे कबे जल्दी लेके आवे जा। ठीक, मैं जावत। सुनत हस, भारी प्रेम हे ओकर हमर के। होना चाहिए भैया। अरे विष्णु लक्ष्मी में नहीं होय, वसने प्रेम होथे हमर मन के। तैं विष्णु भगवान हस? विष्णु भगवान नहीं कहत के गा? हाँ। विष्णु भगवान अउ लक्ष्मी में प्रेम रथे। मैं समझ गया भैया। हाँ। पति पत्नी ला एक दूसरे में प्रेम नाम की चीज होना चाहिए। बिल्कुल होना चाहिए यार। चल ठीक। जा, जा लेके आवे जल्दी जा। चल दई जाथों मैं, हाँ। 8-8, 10-10 दिन होगे मोर मइके गे। अउ घर बिना सुन्ना हे नारी के गाँव की। कइसे होत होही दई मोर घर कुरिया तेकर ले जाथों। नहीं हे भरोसा ये जिंदगी के, झन कर गरब गुमान, दो दिन के ये जिंदगानी हे मोरे भैया। नहीं हे भरोसा ये जिंदगी के, झन कर गरब बाबू। वही, वही, वही। हे भगवान, बने बने बाबू। काय? ना या। कैसे? तैं तो मोर पैर छूथस। हाँ। अउ तुंहर पीछू डहर का हर रेंजा चलाथे भौजी? ये दे बाबू, मैं हा हफ्ता दिन होगे मोर मइके गे रहेंव भाई। ता घर के सुरता करे दाई, मोर गांव मड़ई मेला होवत हे। अब मैं हा मइके म हंव कहिके दौड़त दौड़त मैं आवत हों तरा तो तोर भैया बने हावे नहीं। मोर खेती खार बने हावे नहीं। तोर जाए के बाद में तो तुंहर खेती के मुही ह फूटत हे भौजी। ये दे बाबू, सुनाओ। तोर भैया सही कमैया, तोर भैया सही समझदार संसार में काकरो मनसे ह नहीं होही। तोर पति ल तैं समझदार इंसान समझथस। दाई, मैं सात जनम लुहूं ताले मोला उसने मनसे ह नहीं मिले बाबू, मोर बर देवता हे, देवता हे, देवता हे। तोर पति तोर बर देवता होगे? वो राक्षस हे, अच्छा। काबर राक्षस? आप मन के जाए के बाद में भाई कहाँ चल दिस जानथस? कहाँ? छुरा। ये दाई। हाँ। सही कथस बाबू। कसम से। ये दे बाबू। का या? तोर भैया के बात ला मैं जान डारेंव। का के बारे में? ये दाई, धान चौंर ला बेचथन ना, तहन तोर भैया का बड़ शौक मोर बा। का के? ये मोर बा ऐंठी, मोर बा कखनी, मोर बा खिलवा, मोर बा फूल, मोर बा माला, मोर बा सोला सिंगार ला तोर भैया ह लेथे। तोर बर सोला सिंगार लेने गे रहिस भौजी। त कहाँ गे? हमर घर ला राख करके बर्बाद बना दिस भौजी। ये कैसे गोठियाथस बाबू तैं? तैं समझ सकबे। कैसे? छुरा से दो झन छोकरी लाए हे भौजी, छोकरी। हमर मंदिर जैसे घर ला दारू ला पी पी के बर्बाद करके राख बना दिस। अब वहाँ संगीत चलाथे, सुन सकबे? संगीत चलाथे? सुनाओ। का कहा तेला बता तो मोला। अरे कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? हाय रे, हाय रे, हाय। मन इसके मया रानी मोर, मन इसके मया रानी मोर। तोर भैया ह मोर मइके गे में इसने करथे। ये घर में का रही भौजी? घर में खाए के खपरा ह नी रहिसे बाबू। तोरे ह में ये घर हर लेंटर बनिस। लेंटर बनिस हे। आज? आज ये बैरी हा, मैं गे हों तहन छोकरी मन ला लान लान के मोर मंदिर सही घर ला बर्बाद कराथे। तोर में कछु मोर में का कमी हे तेला तुमन बता तो। तोर शरीर ला देखबे तो माँ कसम जर्सी गाय दिखत हे। ये रे बाबू, बनत के नारी अउ बिगड़त के आरी, साहत भले नारी जा सहिता तन सहोइया माई लोगन नी होय। हाँ, आज तोर भैया रहय बाबू, चाहे मैं। हाँ। भौजी, धक्का मार के निकालबे भाई ला। भैया ला मैं धक्का मार के नी निकाल। घर ले भाई निकलिस, खेती किसानी ला मैं संभाल दूहूँ भौजी, मत डरबे। ते कहाँ कहाँ दुनिया दू चार दिन ते रह के आ जाते वो नोनी के दाई, तीजा पोरा के रोटी धर के बड़े भैया तोरे आए हे, तीजा पोरा के रोटी धर के। अरे, कैसे धनीराम, तोर भौजी नी आइस, का कहिस? का कहिस? नी जाऊं कहिस, नी जाऊं कहिस। अरे पुतला मन के देखथस का? कैसे होगे दिमाग? तैं भैया की बालियत रे सतरा। ए परसोदा खुर्द में हाँ, हाँ। हमर मान रहिस, सम्मान रहिस, इज्जत रहिस। तो का होगे? वो मान सम्मान ला तैं पूरा मिट्टी में मिला दे। का मिट्टी में मिलाए हों यार? काय करे हों? काकर से काय होइसे मोला ये बता। भौजी से मुलाकात होगे भाई। कहाँ, कहाँ? गरियाबंद में। गरियाबंद में? आत रहिस भैया। त संग में लेके नहीं आथे यार? अरे अकेली थोड़ी ना आत रहिस भाई। त कोने आत रहिस से मोला पहुंचाए? टेम्पो में बैठ के आवत रहिस। ऑटो रिक्शा में? हाँ। और? अगल बगल दू झन पंजाबी, अउ बीच में हमर भौजी। ऐसे कैसे हो सकथे? वहाँ संगीत चलात रहिस भैया। काय संगीत चलात रहिस? तैं सुन सकबे? ले तो सुना तो। मैं सुनाऊं? सुना के देखा। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, थोड़ा थोड़ा प्यार है, तेरा इंतजार है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। मोर घरवाली बने डांस करत सके के डांस करत हस ना। त ये गाना ला कोन गात रहिस? तोर भौजी गात रहिस? भौजी हे सुनात रहिस भाई। अगल बगल पंजाबी मन ला बैठाए रहे अउ बीच में अपन बैठे रहे, अउ पान ला खवा दे रहे अउ गाना ला गात रहे। भौजी ये घर में रही त तैं चुपचाप हमर घर ले निकल जा। हाँ। घर ले निकल जा, हाँ? हाँ। धनीराम। सुना। मैं भला तोर भौजी ला नी राख्या त नी राख्या, लेकिन घर ले नी निकला। ओला धक्का मार के निकालबे भाई। आदमी के लाख रुपया जाए तो जाए, लेकिन इज्जत नहीं जाना चाहिए, समझे? इज्जत से मरना भला। सच बात है भैया। आन दे रे ओकर बहिनी के साले। इज्जत ल गंवा के गांव में आही रे मोर रई गांव में। रे बइरी, तोर जौहर ह होतिस, ते कत्ती करा ते ह लुकाय हा। तोर मुर्दा निकालते, तोर खटिया रेंगाते, हैं? दुनिया भर के मैं मइके गे हंव, अउ ते दुनिया भर के चाचा से, तोर जौहर ह होतिस, तोर सत्यानाश ह होतिस, तोर जौहर होतिस, तोर खटिया रेंगाते, गड़ौना नहीं तो। शेर बराबर इंसान हे, देखत हस? एकर घरवाली कई प्रकार के सरापत हे अउ देखते रहि जात हे। बात ओसने नो हे धनीराम। का बात हे भाई? आदमी हर वो कथे ऊंचा मन मूरख रहे, नीचा रहे ना कोई, अउ नीचा रहे संत जना, तो सबसे ऊंचा होय। छोटे रुख ह बाढ़थे, ये लीम रुख ह बाढ़ही कबे त बाढ़ही रे। नहीं बाढ़े भैया। सुन तो। का? एकर दई घर ले आत हे, जुहार भेंट कछु नहीं करत हे रे। अउ आते सार तोला बघवा खातिस, तोला चितवा खातिस, तोर खटिया ने कहाँ हे? लाठी दे तोरे कर बहिनी। डंडा मार के निकाल भाई। ये भगवान! कैसे कर, कैसे, कैसे कर, कैसे कर, कैसे कर दे बता। ये भाई, ये भाई, ये भाई, ये भाई, ओ, ये भाई, ये भाई, ये भाई, ये भाई, ये भाई, ये भाई। मैं नहीं बात होता। डौका लोग करा के साले मुंहजोरी बात करबे रे। त नाम मार मार কি বৈশি ধরিব ছিনায় বেমারো, ডাক্তর ডাকো গো, পয়সা পতর জোগাড় করো। এ মা দুনিয়া বুলাও গো, উপা ঝোরা জলদি করো। तो ना सर होतिस गड़ौना नहीं तो। का करबे रे? नौ नौ दिन ले, नौ नौ दिन ले उपास रहे हो, नौ दिन ले उपास रहे हो। वट सावित्री, तोर खातिर करवा चौथ ला रहे हो। अब ते मुही ला आके दुनिया भर चाल चाल के चाल तोरे हो। हाँ, चल बे रे। बड़ा मारैया हो। ई साले ह मरोइया आय गा, ये टूरा हर तो चिंगरी जैसे झेला जात हे। मोर घर के घरवाली होतेस, माँ कसम मैं डीजे बजा देतेंव। धनीराम। ए निर्लज। निर्लज के बात नहीं होय रे। का बात हे? आवेश में आए दू चार हाथ लगा देंव रे, ओकरो गुस्सा तमक गे धनीराम। भाई। गुस्सा भन्ना गे ओकरो। आके मोला धक्का लगा दिस। तोला धक्का मार दिस? मोर कहे के मतलब ये हे, का हे कि ऑटो रिक्शा में बैठिस बिचारी, सीट नहीं पाइस होही, बीच में बैठ गिस होही। अरे, अरे, कोई बात नहीं। समझदार हस। दिन भर ले काकरो गरवा हा, काकरो थरहा ला चरत कि बारी ला उजारे। कोई रोड में कट के मर जाए। हे! ऐसे कैसे रोड में कट के मर जाही? आज के दुनिया में लक्ष्मी के कोई पूछता नहीं है। हाँ, ओकर ले कुत्ता में ज्यादा मान हे बाबू, सही बात हे। तो बात ये हे धनीराम, अब सर से पानी ऊपर बह गे। ये मोला 10 झन के सामने में बेइज्जती ये करी भौजी रे। तोला धक्का मार दे। दारू पिए जहाँ साला ला दे कुछ हो जाए रे। अंग्रेजी शराब पी करके आऊंगा, इसका मर्डर करूंगा साले। भौजी, भाई हर शराब पिए ला जात हे भौजी। शराब पिए जावत। आज आप मन सोए रहिहा ना, तुहर मर्डर कर देही का भौजी? हे भगवान। आज मोर दाई ददा ह रतिस बाबू। हर परेशानी ले बताथे मोर भौजी। भाई बंद म रतिस, तमे तोर जाके तकलीफ ल गोहराथे। आज ये दारू पिए बर गे हे। ये संसार में तोर कोई नहीं है भौजी। ए, रानू रे। रानू। काय चाचा? कहाँ गे रहे रानू? मैं? हाँ। मैं तो ट्यूशन गे रहेंव। तज के टेंशन पर हंसी आथे। ऐसे का होगे? ये ती ला तोर दई ला तोर पिताजी ह बैंड बाजा बजात हे बेटी, रो रो के सुखा के देखत हस, परेशानी ला पूछबे जा। का होगे दई? ये दे बेटी, तोर बाप ह बैरी होगे, बैरी होगे, बैरी होगे दाई। आज हमला छुरी चाकू देखावत हे रे बेटी, तोर बाप ह। आज हमर दुनिया में कन्हो नइ हे बेटी, हैं? तेकर ले चल, ये गांव ला नी रहा, ये परसौदा में रहिबेच नी करंव। चल, मैं पारसीन में रहूं। चल बे, चल। आय, या। भौजी, जात हस? नी जा बता। ये जनवरी महीना में छोड़ के तुमन मोला कहाँ जाहा जी मोर बोरो पला? हाँ, तोर भैया संग ते रहे रा बाबू, अउ मोर का आथे तमाशा ल देखे, देखबो कहाथो ना, त देखो कतका देखो। भैया मोर, भाई, दारू पिए ला लगत हस? शराब पीना एक सामाजिक बुराई है, इसको जड़ से उखाड़ना है। कैसे? हैं? शराब ला बंद करना है ना जी, खतम करना है। तब ये खतम करबो त पीबो तब तो खतम होही। हाँ, एला लड़का मन यूज करथे ना, तो घर अंधियार हो जाथे बाबू। कैसे, कैसे? लड़का मन यूज करथे ना, एला पीथे खाथे, हाँ। तो घर अंधियार, संपत्ति बेचा जाथे पूरा। अउ मई लोग मौका में शुरू कर दिस जो महिला हर, महिला हर। त जाने रह बाबू, अंजोर हो जाथे। माँ कसम रे। कैसे होही जी? माँ कसम कहत हँव, महिला अगर शुरू कर दिस ना। काबर होथे? अरे, ये खाली शीशी में मिट्टी तेल डाल के चिमनी बनाही त उजाला नहीं होही घर ह? ये बात हे। या समझ। धने सुन ना। इंग्लिश बियर भी पुराना लगता है, मउहा का वो दिल दीवाना लगता है। इंग्लिश बियर भी पुराना लगता है, मउहा का वो दिल दीवाना लगता है। चखना में मिल जाए सुसकी या मुर्गा, चखना में मिल जाए सुसकी या मुर्गा, मुर्रा खाना भी तो अच्छा लगता है। इंग्लिश बियर भी पुराना लगता है, मउहा का वो दिल दीवाना लगता। भैया मनीष, हमर आत्मा ला लेके चले गे भैया, हमर जिंदगी ला लेके भाग गे भैया। ओकर बहिनी के साला इतना मार मारहूँ लइका। मैं ओकर बिना एक पल जी नहीं सकूं भाई। कहाँ आत हे? रानू ला लेके भाग गे भैया। हाँ? रानू लेके भाग गे? जेकर लेके हम ओकर ये मजाल रे, रानू ला लेके कैसे जाही लइका, मोर लइका ते हर रे। जल्दी लेके आ भाई। बहिनी के, कहाँ हे रे? कहाँ लेके जाही रे? ले। लइका, मोर लइका ला, 3 एकड़ जमीन ला बेचे हे बाल गोपाल हॉस्पिटल में, रायपुर के जतने हे त लइका ओड़का जमीन होए, कहाँ लेगही ओकर बहिनी के? भौजी तो छुरा डहर जात हे, ते काबर खड़मांग जात हस रे पापी? एकरे नाम लेके एकर घरवाली भागत हे गा कसम से। वो रहे टेंशन में बैठे हे भौजी ह। क्या रे बेटी, चल, चल, चल। चल बेटी, चल। ये चाय वाला जा तो ओती बाहर बेटे। कैसे? कैसे करथस? कैसे करथस? कहाँ ले जात हस? कैसे? कहाँ लेगथस लइका? मैं हाँ, कहूँ लेगों, कहूँ लानों, तोला का करे बर हे मोर लइका में? तोर लइका हे? त काकर लइका हे? कति हे कथे तोर लइका हे कहिके? कोन हे कथे, काकर लइका, मोर लइका नहीं होय तेला? हैं? कोन कही तोर लइका हे कहिके? 9 महीना में हम मोर कोख में मैं राखों। अच्छा। चार कोनहा नाच के 12 कुआं बांस ला डार के मैं जनम करे हों, ता मोर लइका नहीं हो का तोर लइका होही? अच्छा, 9 महीना तोर कोख में राखे, 12 कुआं बांस ला डारे, चार कोनहा नाच के जनम जात करे, लइका तोरे? ता काकर ए? ओमे मोर हिस्सा बांटा नहीं हे। अउ कहाँ के तोर हिस्सा बांटा? तोर तो नाम हर कट गए हे अउ जमीन के पट्टा चली अउ जमीन वाला होथे। भैया, का? हमर लइका हे भाई। छोड़ लइका के हाथ। काबर छोड़ूं, काबर छोड़ूं? हाथ ला छोड़, लइका ला। नहीं छोड़ों, मोर लइका। तोर दाई घर ले लाने हस रे। हाँ, मैं मोर दाई घर ले नहीं लाने हों, तोर दाई ह लाना तो अपन मइके लइका। अरे, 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 मर गे, मर गे, मर गे, मर गे, मर गे। अरे, साथ लइका ला। भौजी, काय? ये लइका तुहरो नहीं होय। कैसे? भाई, ये लइका तोर भी नहीं होय। मोर नो हे? हाँ। काकर ए रे? ये लइका? हाँ? ये लइका मोर लइका हे। आ बेटिया। रानू। सीतंग को मोखंग को बोली चाह हीरा बड़ा। अरे ठीक हे। अरे के वो देसे आसी थी, आहे तोरे नाम नाम हे। आई का होइस चाचा? सुसु कर दे का रे टूरी? बाड़े बर बाढ़ गए हे, लेकिन हिसाब बात के सुर नहीं पात हे। आ जा रानू, आ बेटा। ये कैसे बैरी हे, उसने कथे वो मोर लइका जी के वो, ये भगवान। त कैसे मैं कथे तेला मोला पूछत हस, त मैं जानिहूं। मैं कैसे जानहूं दाई, गांव की मालिक, मैं नहीं जानों मोर सास भाव के बारे भी आता। ते नहीं जानत त अड़ोस पड़ोस के मन ला पूछे जहां। हैं? ये भाई, ये भगवान, ये भाई, ये भाई, ये भाई, वो तोरे मुंह में क्या लाथे? तोर सरी बात ह बने बने। काहे? अब ये लइका ह कैसे तोर लइका हे? कैसे बर मोर लइका हे? हाँ? सुरता कर ना भौजी, इज्जत तो भुला जाथे। मैं नहीं जानों जोड़ी, मोर, मैं भाजी भांटा के मांस खांव मोर राजा, मोर सास भाव के बारे भी आता। वो सुरता करवात हे, तेहा कोन दिन के बात हे? जे दिन भिलाई के लोहा कारखाना गे रहे, ते दिन के बात हे। नहीं जानों वो गाँव की। नहीं जानत त पूछ के आ, पूछ के आ ओला। ते भरे समाज में ते हा कहाथे मोर इज्जत ला लेवत हस। कइसे में तोर लइका ए तेला मोला बता। सुवासिनी, भैया, हमर राज्य पहले का रिहिस? मध्य प्रदेश रिहिस। जब मध्य प्रदेश राज्य रिहिस, 2000 सन में, वही सन में छत्तीसगढ़ विभाजन होइस भैया। अलग होए हे राज्य। वही साल के रानू के जन्म हे। हाँ। कितना बड़ा अंकाल पड़े रिहिस भौजी हमर छत्तीसगढ़ में। दाई, किसान मन पैरा बर तरस गिन बाबू। बड़े बड़े किसान मन पैरा बर तरस गिन। गरु गाय भूखन मर गे रे। 2000 सन में अंकाल पड़िस तो भैया कहाँ जाए? ये दाई रोजगार गारंटी जाए तोर भैया। तालाब ला जाए कि नहीं जाए? हाँ। आप मन का बोलव? कैसे? रानू के चाचा, 4 बजे से पहले तोर भाई हर कमाए ला गे हे, मैं नाश्ता पानी पहुंचा के आवत हंव, आप मन देखत रहिबे, लइका हर तोरेच हे, लइका हर तोरेच हे, लइका हर तोरेच हे। मोर लइका या बेटिया। ओ दे देखे वो थोथवा। अतका जहाँ ले सात भांवर के बरे भी हे, कहत रहिस हे, आप बर थोथवा कहत हे। ए रानू, एती आ तो बेटी, एती आ रे। हाँ बाबूजी। जा तो 50 रुपया पैसा मांगबे, वहाँ फैंसी सामान जाहे ले जहाँ जा। हाँ। बड़खा लइका गोसिया हो हे। चाचा। का ये बेटा? अरे मोर लाडला चाचा। मोर लाडो बेटी। दे ना मोला 50 रुपया। का बोली? दे ना मोला 50 रुपया। राना कोई दिही तब तो दुहूँ। देखे बाबूजी। काय कथे वो? कोई दिही तब तो दुहूँ कहाथे। चल तो मैं देत हूँ ती पैसा। ए रानू। हाँ चाचा। फिंगेश्वर बाजार ले मैं सुस्की बेच के आन के तोला 30 रुपया दे, ओला कोन ला दे? ओला चाचा, ओला तो मोर दाई ला धराए। गरियाबंद बाजार ले मैं कपड़ा बेच के आन के तोला 150 रुपया दे, ओला कोन ला दे? अहुच ला मोर दाई ला धराए। रायपुर शहर ले मैं पीतल लोटा बेच के आन के तोला 200 रुपया दे, ओला कोन ला दे? मोर दाई ला धराए। मैं पैसा दे जाऊं अउ जा तोर दाई ला धरा। अब मोला पैसा मांगबे त मैं कहाँ पाहूं बेटी, मोर कर नहीं हे पैसा। जा बेटी, तोर पढ़ाई लिखाई झन बिगाड़, ते जा सुंदर पढ़बे लिखबे, जा। ले ठीक हे दाई, जात। जा तो बेटा, जा। लइका हा जवान होगे, बर बिहाव करे के लइक, अउ तेहा दुनिया भर अछुरा जात ह, तोर थोथना जात ह, छोकरी ला, तोर शरम नहीं लागे वो शर्मा। हाँ जी, 8-10 दिन होगे तुहर मन के संग में किंदरत घूमत, आप मन जानत हो हई, हमें कते डहर ले, कते गन ले छुरा गे रहे अउ छोकरी लाने हैं, कते सारा मन कथे इसने यार। ए पापी। कोन कहत रहिस रे? हाँ? कोन कहत रहिस ये तोर छोकरी लाने? तोर भाई, तोर भाई, तोर भाई मोर लक्ष्मण असन देवर ह मोला बताइस अपन समझ के। मैं लक्ष्मण हे भौजी। हाँ बाबू। अब भैया श्री राम हे। हाँ। आई, हमें कोनो। सुरपणखा। हाँ? ये सोचत रहिस होही मोला सीता के ही कहत रही। तोरो चैनल ला जान डारे हे, आत रहे ता गरियाबंद में देखत हे, देख के आहे। ये दाई, कैसे? हाँ। काय मोर चलाने, तेला बता। बस ला उतरे, ऑटो रिक्शा में बैठे रहे, अगल बगल बैठारे रहे, ते मन कर कैसे गाना गात रहे? का गाना गात रहे हम? का गाना गात रहे? हम तो बात, बात करत रहे। त का गाना गात रहे, तेला बता। जाने मेरे जाने मन बचपन का प्यार, भूल नहीं जाना रे, थोड़ा थोड़ा प्यार है, दिल बेकरार है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं। ये रानू बाबू। हाँ, इसने गाना गात रहे का? ओकर मुद्दा निकालो, ते ह कोने किहिस हे वो? हमर छोटे तो देख के आहे, हमर भाई। ये दाई, तोर भाई के चाल ला मैं जान डारेंव, रानू बाबू। हाँ? कथे नहीं, भाई सही हित नहीं, भाई सही दुश्मन नहीं कथे, हाँ। हैं? हमर दुनों झन के कमाई खवाई, हाँ। प्रेम अउ मया अउ दुलार, हमर सुनता ला देख के बैरी हा हमला झगड़ा करवाए बर हो। आज हमर तू-तू मैं-मैं एक शब्द नहीं होए रहेन, तेला हमला लड़वा दिस। हैं? कल तो कहाँ हे रे? भाई, ये कब ले देखबो साले का? मार साले, मार, मार, मार। बोल। हाँ, मोर मइके गे रहे। मइके गे रहिस? हाँ। हैं? मोर मइके गे रहेंव दाई। अच्छा। अउ आजू अउ बाजू पंजाबी छोकरा मन ला बइठारे रहे। बइठारे रहे बोलत हे? ए नीलज पापी। ए धनीराम। सुना। तोर भौजी कथे, ओकर दाई घर गे रहिस। हाँ। ओकर दाई घर गे रहिस, त मैं छुरा ला दे झन देवारिन टूरी लाने रहे। लाने रहे हो कहा दे भौजी। हम जिंदगी में सच नहीं बोलन त माँ कसम झूठ बोल करन भौजी। मैया। कैसे? सामने आओ। दुनिया हर बिगड़ गे दीदी मन, दुनिया हर बिगड़ गे बहिनी मन, दुनिया हर बिगड़ गे। माननीय हमर भारत सरकार नरेंद्र मोदी जी ये दुनिया ला सुधारे बर लाखों रुपया खर्च करत हे, करोड़ों रुपया। अरब अरब रुपया खर्चा करत हे। गांव गांव में स्कूल खोल दिस। आज के दुनिया में सब शिक्षित हे भौजी। आप मन काबर दुनिया बता तो हमला। सुना। का होइस तोर दाई घर ले आत रहे त कैसे का बा दुनिया बिगड़िस? ऐसे गीत गाय हस, दुनिया ह बिगड़ गे दाई हो। दुनिया बिगड़ गे काया। बिगड़े भौजी, बिल्कुल नहीं बिगड़े। एक से एक योजना निकालत हे सरकार ह, काबर बिगड़ही? ये दुनिया बिगड़ का होथे? काबर? दुनिया बिगड़ गे, बिगड़ गे, ये दुनिया बिगड़ गे। का होगे बिगड़िस भौजी? कइसे होइस ओ? चारी अउ चुगली मा दाई। हिंसा अहंकार मा भैया दुनिया बिगड़ गे। चोरी अउ चुगली मा भैया, हिंसा अहंकार मा भैया दुनिया बिगड़ गे। बोल शारद मैया की जय। अभी देखें चित्रहार परी जोकर, अउ आप मन के सामने में कॉमिक सीरियल जेमे दिखाए जात हे, हंसी मजाक से भरपूर, शोक दुलार से भरपूर, पूरा कॉमेडियन के साथ में देखथन सीरियल घर एक दिन बहू का। अये बाबू! आ भौजी, आ, आ, बइठ, अब्बड़ दिन में आथस वो। ये दाई, मोला बइठ ले, बइठ ले कि कथस, ये अतका कन चाहा ला पी ले, अतका कन कहीं ला खा ले, अइसे कहिके तो कहिते। ओहो, इत्ते तोर बहिनी नाचा देखे भाग गे। तोला लाज लागे ना, तोर गोसाई ला लाज लागे दाई, मोर तमाशा देखत हो बाबू, मोर तमाशा देखत हो तुमन। का तमाशा भौजी, आनी बानी के रांध के देत हे तोर बेटा बहू, मस्त पोट खात हे। हाँ, आनी बानी के ला देखत आते हैं बाबू, भीतरी ला मोर कतका घुना खाते ते का जानबे। कतका चीज बस आवे भौजी तोर करा, एको ठन नाती नतरा नी आथे, काय मतलब के? ये, हमर घर नी आत, कइसे हमन बनाए बर जाबो का? एके साल हो गे। कइसे? सांझ के आबे भैया घर छट्ठी हे अउ। ये दाई अउ होइसे? अउ नाती अइसे एक झन। आगी लागे वो, एकर घलोक लइका होय वो। गौकी, बाबू, तुमन हा, मैं बस्ती डहा ले आवत हों ना, त तोला सारी बात ला बताहूं का ए कइसे तेला। झट के आबे भौजी। ले आवत हों, आवत हों, आवत हों।